यासा समस्ता विपुलकटितटी बद्धपद्मायताक्षी गम्भीरा वर्तना विस्तनुभवनितां शुद्धवस्त्रोत्तरीयः लक्ष्मी विवेकजन्धे मणिगणकजिते स्थापितागे वकुन्धे नित्यं सावद्वहस्ताः ममोऽसुविग्रहे सर्वमाङ्गल्ययुक्ताः लक्ष्मीं क्षीरसमुद्ररातनयं श्रीरङ्गकामेश्वरी आसीभूतसमस्तदेवमनितां लोकैकदीपाङ्कुरं श्रीमन्मन्थकटाक्षलब्धिर्बन्धेन्द्रपीठाधरं त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिदं वन्दे वसन्तप्रिया सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी सर्वसन्नाभव सर्वतः अनान्तजोपाचवीतिमुद्रां वहन्तीं कमलाकरस्तां बालाकगोडिवदितां नेत्रां वजेहमाद्यां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्यशुभे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते सरस्वतीनिलये सरोजहस्ते धवलतरां शुभगन्धमालशोभे भगवती हरिवल्लभमनोज्ञे त्रिभुवनभूतिकरिप्रसीदमख्या तुलसी वृक्षदेवताभ्यो नमः हरिविराजनं दर्शयामि तस्तिः रक्षां धारयामि ओमतः तत्पुरुष ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेवे च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः राजाधिराजाय तसेकसागिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ओ वेदां ब्रह्मणो वेदामृतेन वृतां तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आजुष्कीर्तिं प्रजानृगो स्वस्तिः वेदोक्तसारः मन्त्रपुष्पं समर्पयामि ओमतः पुनः पूजां विकर्ष्ये छत्रं समर्पयामि चामरं सर्पयामि रत्नं सर्पयामि वाद्यं सर्पयामि समस्तराजोपचारा शक्तोपचारा भक्तोपचारा सकलपूजार्थे ओम दक्षिणापरिमलपुष्पाणिं समर्पयामि यस्य स्मृत्याचरामुक्त्यादवत्पूजक्रियादिषु पूज्यं सम्पूर्णं यादेः सभ्यो वन्द्यतमच्युतम् अन्तहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दनः यत्कृतं च मया देवा परिपूर्णदस्तुभे अनेन अस्मिन् दिन आवाहितमतः सकल आचरतेनः सर्वकालिकः तुलसी विघ्नप्रत्यनः सर्वोपचारिकपूजन्त्या सर्वोपचारिकः ध्यान आवाहनादि षोडशोपचारपूजं सम्पूर्णं श्री कृष्णार्पणमस्तु मध्ये मध्ये मन्त्रातन्त्र सुवर्णलोकदोषप्रायश्चित्तार्थे रामत्रिमन्त्रः जपं कर्षे अच्युतानन्तानम गोविन्दानमः अच्युतानन्तानम गोविन्दानम गोविन्द गोविन्द गोविन्दा नमः आगेन वाचा मनसेन्द्रियर्वाध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। ओम शान्तिः शान्तिः शान्तिः।